खरोरा म जगह जगह पंडाल म पौराणिक झांकी के संगे संग बिराजे हवे गणेश भगवान। बिहनिया ले देर रात तक रहिथे भक्त मन में खुशी के माहौल। गणेश पक्ष के दौरान प्रदेश के अलग-अलग स्थान में गणेश के अलग-अलग पौराणिक प्रसंग के अनुसार प्रतिमा के स्थापना करे गे हे। कहूं-कहूं धार्मिक पौराणिक कथा के झांकी भी प्रस्तुत करे गे हे। एला देखे बर शाम होते ही भक्त श्रद्धालु मन के भीड़ पंडाल के बाहर जमा हो जाथे। अइसने खरोरा में भी अलग-अलग चौक चौराहा में सार्वजनिक स्थान में विघ्नहर्ता गणेश के मूर्ति स्थापित करे गे हे। भादो के पवित्र महीना में हर साल 11 दिन तक चलने वाला ये गणेश पर्व के दौरान लंबोदर महाराज के अलग-अलग मुद्रा के मूर्ति बना करके लोगन मन श्रद्धा भाव से ओकर पूजा अर्चना करत हें। उहें आम जन भी गणेश पंडाल में आकर के खुशहाली के कामना करत हें और भगवान गणेश के आशीर्वाद प्राप्त करत हें। सुबह शाम विधि विधान से पंडाल में गणेश भगवान के पूजा के आयोजन भी करे जात हे। एकर अलावा कहीं-कहीं धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम के आयोजन के भी आकर्षण बने हुए हे। खास तौर से खरोरा के अलग-अलग बस्ती में जहां महाकाल गणेश उत्सव समिति या अस्पताल मैदान के गणेश उत्सव समिति या भूतेश्वर महादेव के जगह में गणेश के स्थापना या इंडियन आर्मी समिति डहार ले कामाख्या देवी के प्रसंग ऊपर आधारित गणेश प्रतिमा ला देखे बर लोगन मन के विशेष उत्साह नजर आवत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।